शुक्लपक्षे अष्टमी उपरि नवम्यां वासरस्तु कुजवासर तीर्थायां शुभनक्षत्रे शुभयोगे शुभकरणे एवं गुण विशेषेण विशिष्टायां अस्यां शुभतिथौ मम कुलदेवता इष्टदेवता प्रीत्यर्थं मम गोत्रोद्भवस्य निमानी कंपनी वास्तु शांति पूजा तंत्र शैतान गिरी नैते महाकोशा विश्व वैष्णव देश कावेरी जले सुंदरो आपो भाकिन संध्यावतो विचावता आदिवाम कोसराभ हमें क्रशोदकेन पूजा द्रव्याणि संप्रोक्ष्याः तत्तदीपं प्रोक्ष्याः दीपं प्रोक्ष्याः आत्मानं च प्रोक्ष्याः आत्मं च शुद्धिं च स्थलं शुद्धिं च शेषं जलं विसृज्य अहं निर्विघ्नेन श्री महारथी पूजाति कर्मकार्येषु दर्शनाಗಿ ಪ್ರಾರ್ಥನೆಯನ್ನು ಮಾಡಿಕೊಳ್ಳಿ ದರ್ಶನವನ್ನು ಎಲ್ಲರೂ ಗಣಪತಿಯನ್ನು ಪ್ರಾರ್ಥನೆಯನ್ನು ಮಾಡಿಕೊಳ್ಳಿ ಓಂ ಸ್ವಸ್ತಿಕ ದರ್ಶಕ ವಿರೋಗಣಿಕಃ ಅಂಭೋ ದರ್ಶವದ ವಿಕಳ ಭಾಗಣಾನಃ ಗೋಮಕೇಂದ್ರ ಶ್ವಾದನೋದಾನಃ ದ್ವಾದಶೀತಾನಾಮಾನಿ ಪಡಿಜ್ಞಾದ್ವೇ ವಿದ್ಯಾಗ್ರೇವಾಹಿ ಚ ಪ್ರವೇಶಂ ವೇದಃ ಸಂಧಾನೇ ಸದಕಾಲೇಷು ಜ್ಞಾಯತೆ ಶುಕ್ಲಾಂ ಭರದರ ವಿಷ್ಣುಂ ಶ್ರೀವಣಂ ಚತುರ್ಭುಜಂ ಪ್ರಸನ್ನೋದಂ ಧಾಯೇ ಸರ್ವಸಂಶಾಂತೆ ಓಂ ಗಣಾನಾಂ ಪರಬ್ರಹ್ಮಾಣೇ ಸಾಧನಂ ಓಂ ಶ್ರೀಮನ್ಮಹಾಗಣಾಧಿಪತಿ ನಮಃ ध्यायामि ज्ञानं समर्पयामि आवाहयामि तत्र सिंहां समर्पयामि पुनः ध्यायामि ज्ञानं समर्पयामि आवाहयामि तत्र सिंहासनं समर्पयामि ಎರಡು ಕೈ ತೋರಿಸಿ ನಮ್ಮ ಕಂಪನಿ ಬನ್ನಿ ಅಂತ ಹೇಳಿ ಸ್ವಾಗತವನ್ನು ಮಾಡಿ ಸ್ವಾಗತಂ ಸುಸ್ವಾಗತಂ ಸಮರ್ಪಯಾಮಿ ಮೂರು ಸರಿ ನೀರು ಅವರ ಪಾದವನ್ನು ಕೈಯಿಂದ ತುಳಿತಾ ತಿಳ್ಕೊಂಡು ಆ ಮೂರು ಸರಿ ಈ ನೀರನ್ನು ಇದಕ್ಕಾಗಿ ಪಾದಾಡಿಂದಯೋಹ ಪಾದ್ಯಂ ಹಸ್ತಾಡಿಂದಯೋಹ ಅರ್ಘ್ಯಂ ಮುಖೆ ಆಚಮನ್ಯಂ ಹಾಕಿಸುತ್ತಿಯಾಮಿ ಸ್ವಲ್ಪ ನೀರು ತಗೊಂಡು ಸ್ವಾಮಿ ಮೇಲೆ ಸ್ನಾನವನ್ನು ಮಾಡಿಸಿ ಓಂ ಆಪರಿಷ್ಟಮಯ ವಸ್ತ್ರವಂತಾತ್ಮಹೇಣ ಸುವಾರಿದನಃ ತಸ್ಮಾಚ್ಚಿತ್ತಾಪಡ್ಡನಃ ಶುದ್ಧೋದಕ ಸ್ನಾನ ಸಮರ್ಪಯಾಮಿ ಓಂ ವಸ್ತ್ರಾಣಿ ದಿವಸೇ ಸರ್ವಯಾವದಾಃ ವಸ್ತ್ರೋಪವಸ್ತ್ರಿಕಂ ಸಮರ್ಪಯಾಮಿ ಗಂಧದ್ವಾರಾ ಈಶ್ವರಂ ಸರ್ವಭೂತಾನಾಂ ಸ್ವಾಮಿ ಮಮೋಪೇಶಯಂ ದಿವ್ಯಗಂಧಾಂ ಧಾರಯಾಮಿ ಸೌಭಾಗ್ಯೇನ ಪದ್ಮಸುಂದರೇಣ ವಸ್ತ್ರೋದ್ಭವಾಖ್ಯೇನ ಪದ್ಮಮುಖೇನ ಪದ್ಮನಾಭ ಪ್ರಿಯಾಯೇನ ಮಹಾವ रामायण पद्माराधनं देवे मावतनेन रामायण सुसंसारं किनो प्रधाना चन्द्रदान भाव चन्द्र सहोदरेण निर्वजन महालाभेन शिवभामातुस्तेन भाव दारिद्र्यनाश्री पुनीर्तेन शान्तां नष्टमानि शान्तभागीं भाव श्रीहाङ्गीं भास्करान् भावि बलियां वरारोहान् सुन्दीं भाव वसुन्धरण्येन हेममाल्यं ददाकरेण वस्तुसिद्धेन वर्षेण पराकारां प्रत्यहं जयं मङ्गलां भाव विष्णु वक्षसरसिताविष्णुं जन्मसन्नाक्षीं भावं नारायणं भावं स्वरपद्रनिवाण्ये मानवदत्तान् महाकार्येण भावं ब्रह्मा विष्णु शिवात्मानात्रिकालग्नास्पन्नान् महापुरीश्वरेण भावं श्रीमन् अष्टलक्ष्मी महालक्ष्मी महा